सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जी पद्मनाथन के विज्ञान रत्न से सम्मानित कैल गेल। इनकरा साथे 33 आउ वैज्ञानिक के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू कैलन सम्मानित। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूक्रेन पहुंचतन। यूक्रेन के राष्ट्रपति जेलेंस्की कीव रेलवे स्टेशन पर प्रधानमंत्री के करतन आगवानी। आज रूस कोई बड़गर हमला यूक्रेन पर न करत। बिहार के पूर्व मंत्री श्याम रजक आरजेडी छोड़लन। कोलकाता के प्राचार्य संदीप घोष के करावल जाए पॉलीग्रामी टेस्ट। कुछ ट्रेनी डॉक्टर के भी करावल जाए पॉलीग्रामी टेस्ट। सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद डॉक्टर सभे देश भर में हड़ताल धीरे धीरे खत्म कर रहलन है। बदलापुर कांड के लेके आज कांग्रेस नेत्री महाराष्ट्र के हर जिला में करतन प्रेस कॉन्फ्रेंस। उ सभे शिंदे सरकार के घेरे के कोशिश करतन। पटना एम्स के सुरक्षा ऑफिसर के गाड़ी पर चलावल गेल गोली। केजरीवाल के अर्जी पर आज सुप्रीम कोर्ट में होए सुनवाई। त्रिपुरा में भारी बारिश से जनजीवन अस्त व्यस्त हो गए। बारिश के चलते 12 आदमी के है मौत के खबर। भारतीय प्रधानमंत्री 2 दिवसीय पोलैंड दौरा पर हैलन। इस दरमियान पोलैंड के साथे कैल गेल व्यापारिक समझौता। श्रीलंका पर्यटन के बढ़ावा देवे लेल भारत समेत 35 देश लेल वीजा खत्म कर देलक। इराक के करबला में अंधाधुंध फायरिंग कैल गेल। पुतिन चीन के प्रधानमंत्री से कैलन है बातचीत। पाकिस्तान में रॉकेट हमला होल जेकरा में 12 सैनिक के है मौत के खबर। सीबीआई के केस दर्ज करे के बाद कह के साइबर ठग गया के नामी गिरामी डॉक्टर एन राय से लगभग 4 करोड़ के ठगी कर लेलन। 26 लाख लइकन के 4 सितंबर के खिलावल जाए अल्बेंडा जेल के गोली। गया एयरपोर्ट पर सुरक्षा के लेके कैल गेल मॉक ड्रिल। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस ओलंपिक के अपन रिकॉर्ड तोड़ित नीरज चोपड़ा भाला फेंक में पैलन दूसरा स्थान। अगला साल इंग्लैंड में भारत खेलत 5 गो टेस्ट मैच। पेरिस पैरा ओलंपिक होवे में 5 दिन बाकी। दुनिया भर के एथलीट्स एकरा लेल हत तैयार। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 1-2 दिन भारी बारिश हो सका है। आसमान में बदरी है, पानी भी बरसित है। चल चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।